वक़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रिज़ा रब्ब फी रिज़ल वालिदैन वसख़त रब्ब फी सख़्तिल वालिदैन औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मनु मणो तनु तस्बीह दिल दबूरो जन्ने तलबजू तारूं वक़्त सां वजन वदहू वाइदहू इहो राग रगुन सुताई जागन निंद इबादत जनजी दिल जी प्यारे मोहब्बत सां बाआवाज़ बुलंद मदीने जी मीर थी दुरूद शरीफ अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्हम्दुलिल्लाह अल्लाह से लखी एहसानी करोड़ा करम जे अल्लाह रब्बुल इज़्ज़त मुके अवां खे न कुरान मजीद जी बाबरकत मजलिस में वेहण जी तौफीक अता फरमाई ए अल्लाह रब्बुल इज़्ज़त खां दुआ ही चल अल्लाह रब्बुल इज़्ज़त जी को बुधराई उन जे मथां भी सही सही अमल करण जी तौफीक अता फरमाई अहिड़ी सां गॾोगॾु असांजा मुहसिन हर दिल अज़ीज़ बिरादर मुकर्रम हज़रत मौलाना मोहम्मद मूसा साहब भयो ऐं बिरादर मुकर्रम भाऊ अयाज़ अमन भयो साहब ऐं बिरादर मुकर्रम भाऊ एजाज़ अमन भयो साहब ऐं मरहूम व मग़फ़ूर अब्दुल रज़ाक रहमतुल्लाह अलैह जुमला जमात जिन मेहनत कई आई दुआ कयूं त अल्लाह ताला उन्हनि जी महिनतुनि खे क़बूल ऐं मंज़ूर फरमाए इन सां गॾोगॾु जिन नंढड़े न्याणियुनि उलमा जी लाचाइनि महिमाननि जो बंदोबस्तु कयो दुआ कयूं त अल्लाह ताला उन्हनि नंढड़े न्याणियुनि जी बि ख़िदमत खे क़बूल ऐं मंज़ूर फरमाए छोकी हिन दुनिया जे अंदरि जेको बि इंसान आयो आहे हुनखे हिकिड़े ॾींहुं दुनिया जो जहान छॾिणो आहे मर्द हुजे चाहे औरत नंढड़ो हुजे चाहे वॾड़ो आलिम हुजे या जाहिल अमीर हुजे या ग़रीब पीर हुजे या फ़कीर नबी हुजे या उम्मत जेको बि इंसान हिन दुनिया जे अंदरि आयो हुनखे हिकिड़े ॾींहुं दुनिया जो जहान छॾिणो आहे सो दुआ करो अल्लाह ताला वञी असांखे मरण खां पहिरियों पहिरियों ईमान ऐं आमाल सालिह करण जी तौफ़ीक़ अता फरमाए ही जेकी मूं आयतूं तिलावत कयसि इन्हनि जे अंदरि अल्लाह तबारक व तआला चंद अहकाम बयान फरमाया
पहले नंबर ते अल्लाह ताला फरमाए वक़ज़ा रब्बुका अल्ला ताबुदु इल्ला इय्याहु। पहले नंबर ते अल्लाह ताला फरमाए दुनिया जे इंसानो मां रब तव्हां की वसीयत हुक्म में आर्डर तो कया त इबादत करनी तो सिर्फ मां रब अल्लाह जी इबादत जे लाइ केर बे नंबर ते फरमाए व बिल वालिदैन ihsana। फरमाए बे नंबर ते जॾहिं फरागत थी वञे इबादत में मशगूलियत खां बाद फिर खिदमत अबी अम्मा जी करनी। सब चो सुभान अल्लाह। इन आयतुनि जे अंदरि अल्लाह ताला ॿ ॻाल्हियूं बयानु फरमाए। पहिरें नंबर ते इबादत उबुदुल्लाह मां अल्लाह जी इबादत कयो। ॿिए नंबर ते फरमाए त वालिदैन जी ख़िदमत कयो। वालिदैन जी ख़िदमत करण जे लाइ ही जहान त सुरख़ुरू थींदुसि पर हू जहान बि सुरख़ुरू थींदुसि। चोॾहं वई असांजो हक़ीक़ी मालिक केरु आहे? ॻाल्हायो नथो। जेकी थकल हो ॿई हथ मथे माशाअल्लाह। से मोहम्मद मूसा साहब ही जमात हिते ई थक हलो ख़ैर भुल थींदी आहे चुस्त थी वियो। हा तव्हांजे लाइ रूहानी ग़िज़ा बि आहे जिस्मानी रूह तव्हांजी ग़िज़ा बि तयारु थी थिए। सब चो सुभान चुस्त थी वियो। ईअं न थिए जो अवई असांजो ख़्यालु त ॿिए हुजे पर वेठा हिते हुजूं पोइ इहो अवई असांजे कम जो कोन थिए। अवई असां दुनिया में आया आहियूं कुझु सोचूं सम्झूं त कहिड़े मक़सद जे लाइ असांजे अचण जो मक़सद छा आहे? घर खां निकिरी आयासीं बच्चा छॾियासीं ॿार छॾियासीं घर छॾियोसीं औताक छॾियोसीं क़ुर मजीद जी मजलिस में आयासीं। अवई असांजी देरि ते अवई असांजी बटाई ते कणिक जी सारूं हुजनि बटाई साम्हूं ते ख़्यालु अवई असांजो बीमार हुजे फ़ाइदो थींदो या नुक़सानु थींदो? अॼु अवई असां क़ुर मजीद ॿुधण आया आहियूं त अवई असांजो तवजो छो मिठड़े क़ुर में हा छड़ो अखियूं न हुजनि दिलि वारियूं अखियूं बि हुजनि। छो त असांजा वॾड़ा चवंदा हुआ अल्लाह ताला अखियुनि जो अंधो करे कननि खां ॿोड़ो करे को मसइलो कोन्हे पर जंहिंखे अल्लाह ताला दिलि जो अंधो कयो दिलि जो ॿोड़ो कयो त इन जहिड़ो जहान में इंसान कामयाबी कोन्हे। सो पहिरें नंबर ते अल्लाह ताला फरमायो त इबादत जे लाइ केरु आहे? छो त अवई असांजो हक़ीक़ी मालिक केरु आहे? अवई असांजे नफ़े नुक़सान जो मालिक अवई असांजी मौत हयातीअ जो मालिक अवई असांखे हसीन जमील औलाद ॾियण वारो केरु आहे? थोरो आवाज़ खे चएसि अल्लाह तुंहिंजी रोज़ी में बरकत करे। त अवई असांखे इज़त ज़िल्लत नफ़े नुक़सान ॾियण वारो मालिक जो हिकिड़ो रब अल्लाह केरु हथ मथे करे चओ मालिक हिकिड़ो अल्लाह। छो त अवई असांजो हक़ीक़ी मालिक अल्लाह माला तू चवल्ला सी फरमाए कुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्क तूतिल मुल्क मन तशा व तंज़िल मुल्क मिम्मन तशा व तुइज़्ज़ु मन तशा व तुज़िल्लु मन तशा। अल्लाह से फरमायो दुनिया जा इंसानो तव्हांजी इज़त ज़िल्लत जो मालिक मां अल्लाह तव्हां असांजी नफ़े नुक़सान जो मालिक अल्लाह। मुसलमानो अवई असांखे मौत हयाती ॾियण वारो बि रब अल्लाह माला तू चवल्ला से फरमायो युही व युमीत। फरमाए दुनिया जा इंसानो तव्हांजी मौत हयातीअ जो मालिक बि मां अल्लाह। मुसलमानो अवई असांखे हसीन जमील खूबसूरत औलाद ॾियण वारो बि हिकिड़ो रब अल्लाह केरु तुंहिंजो माला तू चवल्ला सी फरमाए यख़्लुक़ु मा यशाउ यहबु लिमन यशाउ इनासा व यहबु लिमन यशाउ ज़ुकूर औ युज़व्विजुहुम ज़ुक्राना व इनासा। अल्लाह से फरमायो दुनिया जा इंसानो न्याणियूं ॾियांव मर्ज़ी जो मालिक मां अल्लाह पुट ॾियांव मर्ज़ी जो मालिक मां अल्लाह पुट ॾियांव
न्याणियुनि खां सिखायो मर्ज़ी जो मालिक मां अल्लाह न्याणियूं न्याणियूं ॾियाव फरमाई पुटनि खां सिखायो मर्ज़ी जो मालिक मां अल्लाह पर फरमाई वयजअलु मन यशाउ वकीमा अल्लाह से फरमायो दुनिया जा इंसानो न्याणी पुटनि ॿिन्ही खां सिखाए संड बणाया मर्ज़ी जो मालिक भी मां हिकिड़ो ई रब अल्लाह केरु आहे मुसलमानो भई असांखे टाइम ते रोज़ी ॾियण वारो रब अल्लाह मुसलमानो भई असांखे हसीन जमील खूबसूरत औलाद ॾियण वारो हिकिड़ो रब अल्लाह मुसलमानो भई असां चवंदासीं सही अल्लाह बि अथव पर सही फिलाणो साईं बि घटि कोन अथव ख़ुदा जी ज़ात जूं कसम मुसलमानो अल्लाह जी ज़ात जूं कसम औलाद जे लाइक़ मुसलमानो कोई इंसान कोन अथव औलाद ॾियण वारो हिकिड़ो रब अल्लाह मुसलमानो के मुल्ला मौलवीअ जे हथ में कोन अथव के पीर फ़कीर जे हथ में कोन अथव वक़्त जी वलीउल्लाह जे हथ में कोन अथव ख़ुदा जी ज़ात जूं कसम मुसलमानो पूरी कायनात जे इंसाननि खां अशरफुल मखलूकात में सब खां आला मुसलमानो रसूल नबी अथव पर मुसलमानो उन्हनि जे हथ में बि कोन अथव औलाद ॾियण वारो हिकिड़ो ई रब अल्लाह अथव अॼो को मुसलमान पियो चए साईं वटि अचण जी देरि आहे औलाद ॾियण में देरी कोन्हे अड़े मुसलमानो औलाद ॾियण वारो रब अल्लाह मां तूं चव अल्लाह से फरमायो यखलुकु मा यशाउ यहबु लिमन यशाउ इनासा फरमाए दुनिया जा इंसानो न्याणियूं ॾियाव मर्ज़ी जो मालिक मां अल्लाह पुट ॾियाव मर्ज़ी जो मालिक मां अल्लाह ओ मुसलमानो ख़ुदा जी ज़ात जूं कसम के मुल्ला मौलवी जे हथ में कोन अथव के जाली मुल्ला मौलवी फ़कीर पीर जे हथ में कोन अथव औलाद जा खज़ाना हिकिड़े रब अल्लाह वरितव हदीस जो मुतालो करे ॾिसो ॿिन्ही जहाननि जो सरदार मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी घरवारी आहे अम्मा फातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हा रोटी जा मुसलमानो हदीस जो प्याल क्या नबी संजन जी अडो अम्मा आयशा जी अखियुनि मां पाणी पियो नबी संजन फरमाया उमैरा लिमा तबकी उमैरा खैर ताई छा मसीलो आहे तुझी अखियुनि मुबारक मां पाणी पियो ॿुधो दुनिया जा मुसलमानो अम्मा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा फरमाती या रसूल अल्लाह ओ मुंहिंजा सोना महबूब हर मां जी ख्वाहिश हूंदी आहे पुट जी औलाद हुजे ओ मुंहिंजा सोना महबूब पुट जी औलाद कोन्हे पर न्याणी हुजे मुंहिंजी झोल साई हुजे सचो सवाल हदीस में जे तो रहमतुल लिल आलमीन पर जे शदंग जो इशारो कयो आहे फरमाया यखलुकु मा यशाउ यहबु लिमन यशाउ इनासा वयहबु लिमन यशाउ ज़ुकूर आशा न्याणी ॾियण वारो बि रब अल्लाह पुट ॾियण वारो बि रब अल्लाह मां मोहम्मद बि उन रब जो मोहताज आहियां मुसलमानो औलाद ॾियण वारो रब अल्लाह ऐं असांखे टाइम ते रोज़ी ॾियण वारो बि हिकिड़ो रब अल्लाह केरु थो करे ॻाल्हायो मुसलमानो भई असांखे टाइम ते रोज़ी खाराइण वारो केरु भई असांखे नफ़े नुक़सान जो मालिक केरु भई असांजी मौत हयातीअ जो मालिक केरु आवाज़ त कुझु कढो त भई असांजी नफ़े नुक़सान जो मालिक केरु भई असांजो मुसलमानो पूरी कायनात जो मुसलमानो खालिक भी चो हिकिड़ो रब अल्लाह इन्ही जी करे अल्लाह से फरमायो मा मिन दाबतिन फिल अर्द इल्ला अल्लाह रिज़्क़ुहा
वयअलम मुस्तक़र्रहा व मुस्तौदा। अल्लाह सी फरमायो दुनिया जा इंसानो जा भी शइ ज़मीन आसमान में थी रहे उनकी टाइम ते रोज़ी ॾियण वारो भी मां हिकिड़ो रब अल्लाह आहियां। केर तो खरा मुसलमानों ही नहीं जी करे के अल्लाह वारे पंहिंजी ज़बान हाल में हीअं बि चयो आहे कई जानवर था जंगल में गुज़ार समर साण तिनखे नकी बाग़ी बार असुर सां उती पंहिंजो साईं पुकार उञायल बुखायल उहे कई कराया सो अल्लाहु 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 शापलती भिटई रहमतुल्लाह अलैहि फरमायो जनी डांडन बिजो तनी बितो जो आसरो पोयो बारिश जो वल्दे उनके सच्चो सवाल अल्लाह पेरो पंहिंजे बालन के दीदो तो मुसलमानों बाद में सिजु बारींदो ते ख्वाजा कुतुबुद्दीन बकर काकी रहमतुल्लाह अलैहि नंढड़ो मासूम बार 6 सालन जी उमिराज मदरसे खां वापस आयो अम्मा जी जल्दी तो चवे अम्मा मानी किथी आ अम्मा थी चवे पुट मानी तो अल्लाह ॾींदो सच्चो सुभान अम्मा के तो बच्चो चवे अम्मा मानी किथी आ अम्मा थी चवे पुट मानी तो अल्लाह ॾींदो बच्चो तो चवे अम्मा अल्लाह मानी कीअं ॾींदो अम्मा थी चवे पुट सवलो तरीक़ो ओ मुझी अम्मा केड़ो तरीको उधो दुनिया जा मुसलमानो अम्मा जी जल्दी चवे बच्चा जल्दी करो वुजू करे सच्चो सवाल नंढड़े मासूम बार मुसलमानो वुजू के वाज अम्मा जी जल्दी आडो बीठो अम्मा हाणे छा क्या अम्मा दी चवे पुट मुसल्लो विछा बरकत नमाज पढ़ी अल्लाह का दुआ गो ओ मुंजा रब जी पूरी कायनात की नेमत रोजी दीदो और रब मुझे ला भी रोजी जो इंतजाम बना उधो भोटी जा मुसलमानो ख्वाजा कुतुबुद्दीन बकर काकी रहमतुल्लाह अलैहि मुसलमानों ने वक्त में वुजू के वाज वुजू करने का बाद मुसल्लो बिछाए बरकत नमाज पढ़ी फारिग हुआ ज़बाने हाल में तू चवे या अल्लाह जिए पूरी कायनात की रहमत रोजी दींदो और रब मुझे ला भी रोजी जो इंतजाम बना मुसलमानों जिए जो दुआ में फर्क अम्मा जी जल्दी निमाना नेण खड़ी पोन्यारे ज़बाने मासूमियत वाली हाल में पूछे अम्मा मानी किथी अम्मा दी चवे पुटेल मारी जो दरवाजो खोल अल्लाह तू जिला मानिया जो बंदोबस्त करी छड़ियो सच्चो सवाल उन्हनि मासूम बार मुसलमानों जी जो अलमारी जो दरवाजो खोले तो ताजी ताजी मानी पई सच्चो सवाल मानी तमड़ पाण रखे बच्चे जे ईमान के ठाण जे ला तो मानिया जी तलब थे भी चवण अल्लाह को भरन अजावा ये साजो अपनी कसम दाला अदरात जो छोकरो थंदो बाबा ये साजी अपने न्याणी जदी चोरा चुप करे सम चाचा कालू जो कुत्तो दो अचे मथा चपले सजी जिंदगी गुजरी वेदो यो कुत्ते का जदो पर रब का कोन सही तो गलत सजी जिंदगी गुजरी वही इंसान कुत्ते का जदो रहे छो तो ने अमर से बात जो तो कुत्ते का देख रहे भाई असा जी अंबड़ असा के रब से ताल्लुक जोड़िया था अज असा सा कोई गुनाह जो दसो चोदा सिवाड़ा सा के अंबड़ जो तो ख्वाजा कुतुबुद्दीन बख्तियार काकी रहमतुल्लाह अलैहि एलमाड़ी खोली तादी पानी पयस कुदरत अल्लाह जी यो सिलसिलो चंदो ॼाणंदे हलंदो पियो रहे मदरसे का वापस अचे मुसल्लो विछाई नमाज़ूं पढ़ी दुआ पियो घुरे मानी अमल पई रखेस चंद सिलसिले अंदर सिलसिलो हलंदो कुदरत अल्लाह जी हिकड़ो ॾियारो अहिड़ो बि बंदियो अम्मा जी जल शादी जी प्रोग्राम में वही ही बच्चों मुसलमानों मदरसे का वापस आयो जिए जो मुसलमानों घर में जाती पे नजर कयास अम्मा जी जल नजर कौन आई उन्हीं वक्त में मुसलमानों वुजू के वास उन्हीं वक्त में वुजू करने का बाद मुसल्ले बिछाए बरकत नमाज पढ़ी दुआ तो करे अल्लाह जिए पूरी कायनात की रहमत रोजी दींदो
और अब मुझिला भी रोज़िया जो इंतजाम बना ओ मुजरब जिया पूरी कायनात की प्रोडी ओ मुजरब मुझिला भी रोज़िया जो बंदोबस्त बना या अल्लाह जो अम्मा जी जल्दी घर में कोन थई सच्चो सवाल या अल्लाह अम्मा जी जल्दी घर में कोने ओ मुजरब मुझिला रोज़िया जो इंतजाम बना खुदो दुनिया जा मुसलमानों इन्हनि मासूम बार मुसलमानों जिए जो दुआ मां फरिको ए मारी जो दरवाजो खोले न किस्में किस्में ताम फल फ्रूट मेवा प्यास सच्चो सुभान अल्लाह तेरा हिकड़ी मानी अज मुसलमानों जरदा जुदा पुलावा जुदा गोश्त जुदा कोरमा जुदा मुसलमानों किस्में किस्में ताम आगियो प्या उन्हें वक्त में नन्हे मासूम बार मुसलमानों दस्तरखान विछायूं वेठो उन्हें वक्त में अम्मा जी जल शादिया जी प्रोग्राम में बच्चों याद अची अम्मा का दान निकरी वही पेरन नेटा जमीन निकरी वही रोई करे चो लगी अल्लाह मुझे बच्चे जी पर थई अले उन जो ईमान न कमजोर थी विंदो अले नंढे के मानी मिलंदी अले काना या अल्लाह ले सदमे में वेचारो मरी न विंदो बुधो दुनिया जा मुसलमानों अम्मा जी जल टोला दी बजंदी आई ओ मुसलमानों जिए जो दरवाजे ते पुथिया मुसलमानों जिए जो नजर कयास तन्नड़े मासूम बारू दस्तरखान ते वेठो पर किस्में किस्में ताम फल फ्रूट मेवा प्यास अम्मा जी जल जी अकमा पानी वयो रोण दियाई पंजी बच्चे जी पेशाया ते चुमे दी नियाज चोन लगी बच्चा दी दाल वालो ही सरदा पुलाव ताम गोश्त कुरमा तू किथों आंदा बुधो दुनिया जा मुसलमानों नन्नो मासूम बार शदा जो इशारो कयो आस ज़बाने हाल में तू चवे वमा मिन दाबतिन फिल अर्द इल्ला अल्लाह रिज़्क़ुहा व यअलमु मुस्तक़र्रा व मुस्तौदा ओ अम्मा जेको रब पूरी कायनात की टाइम ते रोज़ी दींदो उन रब जे मुंहिंजी मेहमानी कई ओ अम्मा पेरा भी मानी खाईंदुस एडो मज़ो न मानी में कोन हो जेको अजो की मानी में रब मज़ो ऐं लज़्ज़त बढ़ाए छॾिया मान तू चो अल्लाह से फरमायो मा मिन दाबतिन फिल अर्द इल्ला अल्लाह रिज़्क़ुहा व यअलमु मुस्तक़र्रा व मुस्तौदा अल्लाह से फरमायो दुनिया जा इंसान जा भी शे जमीन आसमान में पई रहे उनकी टाइम ते रोजी देने वालो मां रब अल्लाह मुसलमानों इज्जत जिल्लत जो मालिक अल्लाह अवैया सांजी नफे नुकसान जो मालिक अल्लाह अवैया सांजी मौत हयाती जो मालिक अल्लाह माला तू जो अल्लाह से फरमा हुआ युही व युमीत फरमाए दुनिया जा इंसानो तवाजे मौत हयाती जो मालिक भी मां हिकड़ो रब अल्लाह मुसलमानों नफे नुकसान जो मालिक अल्लाह अवैया सांजी मौत हयाती जो मालिक अल्लाह अवैया सांजी टाइम ते मुसलमानों रोजी देने वालो रब अल्लाह मालूम थो त मुसलमानों अवैया सांजी इबादत जे लायक कोई हिकड़ो रब अल्लाह होता इबादत करनी कदी मुसलमानों जे अवैया सा आज़ान ॾींहं में 5 दफ़ा पे मिले वे मुअज़्ज़िन साहब तो चवी अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर मुसलमानों ॾींहं में 5 दफ़ा ऐलान पियो थिए तो असां मुसलमानों टेलीविजन विचारा की टाइम पिया ॾींदासीं अल्लाह जो अचो त मुसलमानों क़ुरान सां वफ़ा कयो मरण खां बाद का शइ साणु कोन हलंदव या दुनिया दौलत ते पई हूंदव माल मिल्कतूं ते पिया हूंदव ज़मीनूं जायदादूं बंगला ते पिया हूंदव अकेले सिर मुसलमानों कब्र में लड़ो तो हदीस में थी तो मुझे सुने महबूब मोहम्मद मुस्तफा अहमद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो या कब्र की अमी 3 दफा सरड़ा करे चौंदिया ओ आदम जी औलाद जा बच्चा अन बैतुल वहदा ओ आदम जी औलाद जा बच्चा मां कब्र हां पर अकेला ये जो घरा
पाना सांगत को साथी वर्जुआ मुसलमानों तवरजु साथी तव कुरान अल्लाह जुआ सो तो मुसलमानों असा आलम जी तवामी का लालच कोन तवे अल्लाह जुआ सो तो मुसलमानों पान भी कुरान सा तिलावत में मोहब्बत के पंजी बच्चन के भी कुरान मजीद पढ़ायो अजो केड़ा हो सच्ची दिल से बैयत मथे को जो इंशाल्लाह सुबह शाम कुरान की तिलावत इंशाल्लाह अजो बच्चन के भी पढ़ायो वो अभी तक न्याणी हुई अम्मा फातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हा केरा महबूब मोहम्मद मुस्तफा जी न्याणिया जन्नत जे औरतुन जी सरदार अम्मा फातिमा रज़ी अल्लाह ताला जी नाली वारी अम्मा मां तो मेड़ रखनी आयो अल्लाह जो वसो तो बेली कुरान मजीद सा वफा कयो वो अभी तक अम्मा न्याणी हुई अम्मा फातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हा मुसलमानों जे वक्त में अंगण जी बुहारी दे भी कुरान की तिलावत जे वक्त में जंड पिए मुसलमानों ते वक्त में भी कुरान की तिलावत जे वक्त में सोने हसन हुसैन के थन प्यारे भी मुसलमानों कुरान की तिलावत ज़बाने हाल में थी चमिया अय्युहल मुज़म्मिल कुमिल लैला इल्ला कलीला निस्फहु अव इंकुस मिन्हु कलीला औ ज़िद अलैहि वरत्तिलिल कुरआन तरतीला इन्ना सनुल्की अलैका कौलन थकीला इन्न नाशियतल लैली हिय अशद्दु वतअन व अक़वमु क़ीला या फातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हा मुसलमानों जे वक्त में हजरत हसन हुसैन की पींगे में सुमारे